राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फेर आप खातिर वे एक बिल्कुल सत्य घटना लेके आई हूँ। और जिस गल्ला या घटना घटित हो रही है, वो भाई मेरा दादा था, गुआंढी भाई, खेत का पड़ोसी था। तो बचपन में सुन राखे वे या सत्य घटना। और वो दादा भाई स्वतंत्रता सेनानी था। तो जब भाई वह अपने देश नै आजाद करण खातर हांड्या करदे, दिहाड़े भरया करदे, तो जब की उसने भाई एक बात बताई थी, तो आज भी वो हमारा याद है। बचपन में सुण्या करदे भाई, दादा आ जाया करदा तो उस पर तो बहुत सारी बात बताया करदा, लेकिन बहुत सारी तो भाई म्हारा सारी तो याद नहीं, लेकिन एक बात आज भी म्हारा याद है, आज वा आप सब गल्ला शेयर करूँगी। देखो भाई, आज़ादी के दीवान्यां ने कितने भाई दिहाड़े भरे हैं, कितना संघर्ष करया है अपने देश नै आज़ाद करण खातर। तो इब तो भाई वो दादा गुजर गया है, कई साल हो गए। तो जो भाई दादा गल्ला बणी थी बात, जो भाई घटना घटी थी, तो आज मैं आप तै शेयर करूँगी। तो सुनियो भाई, के घट्या था। तो दादा भाई अपने चार दोस्तां गल्ला तो जंगलां में चले गए एक दिन। तो आज़ादी के दीवाने भाई नुए हांड्या करदे बेचारे, भूखे तिसाए, नू नी बेरा कई कई दिन हो जाया करदे, रोटी भी पानी खाए। तो एक दिन भाई भूखे तिसाए नुए अपने जंगलां में हांडे थे भटकदे, तो उन्हें एक जंगल में साधु फेट गया। और साधु भाई बहुत महात्मा ज्ञानी तपस्वी था, तो चले गए उसके धोरै। अक बाबा, भूखे मरां हां, कई दिन हो गए। तो बोल्या, बच्चा, मेरे धोरै कुछ ही है भाई, जंगली फल हैं, ये खा लो आप, और तो मेरे धोरै कुछ है नहीं बच्चा। तो अपने दे दिया भाई बाबा ने उनतै खाण पीण नै, वो खाए उननै फल फाल। और उस जंगल में बताया करदा दादा के ऐसे ऐसे रूख थे, जिनका हमनै नाम का भी नहीं बेरा। तो जंगली पेड़ इसे इसे थे। और एक ओड़ै इसा पेड़ा था कि जब उसका हाथ ला दे नी, तो सारे शरीर में अग्नि हो जाया करदी। तो बाबा ने भाई पहले बता दिया था, अक बच्चा, इस पेड़ का हाथ ना लाइयो, यो खतरनाक पेड़ है। तो या बात भाई सारयां ने सुन ली, चारों साथी थे। तो एक ने सोच्या, "क्यां तै नाटै बाबा, ऐसा इसमें के है?" वो तो भाई कफन सिर पर बांध के ना चाल रहे थे। उन्हें मौत का और भाई किमे डर तो उन्हें था ही नहीं, क्यां का खौफ तो। तो एक जना कै नू होगी, "अक इसका हाथ ला के देखूं, देखां इसमें ऐसा के है, यू क्यां तै खतरनाक है।" तो एक साथी ने उनमें तो भाई उस पेड़ का हाथ ला दिया। तो हाथ लांदे उसका जमा भाई अग्नि जारी होगी, सारा शरीर में अगन होगी। तो बोल्या, "बाबा, आप तो नाटे थे, अर मन्नै तो हाथ ला दिया उस पेड़ कै, अर मेरा तो जिब की सारा शरीर में भाई अग्नि जारी होगी।" अक बच्चा, मैं नाट्या था नी, मान्या कोनी। तो फेर भाई वो बाबा नै बेरा था उसका, है कि भाई उसका उपचार का भी बेरा था बाबा नै। तोड़े तो भाई जड़ी बूटी तोड़ ताड़ के ना, तो उसने भाई उसका उपचार करया, तो ठीक हो गया। तो अपने कुछ घंटे रहे भाई उस महात्मा ज्ञानी धोरै, तो फिर चाल पड़े ओड़ै तै। उनका तो भाई कोई ठिकाणा ही नहीं था, दिन का बेरा था नहीं, रात का बेरा था नहीं। तो दादा ने भाई बहुत संघर्ष करया था, बहुत योगदान था भाई दादा का, दादा के साथियां का। बहुत सारे भाई इसे हमारे स्वतंत्रता सेनानी के जिनका भाई नाम और भाई पता कुछ भी नहीं बेरा, लेकिन उननै काम इसे इसे करे हैं भाई आज़ादी खातर के भाई उन सब की बदौलत हम आज आज़ाद हां। एक दो आदमी कुछ नहीं कर सका था। तो इसमें तो भाई बेरा नहीं कितने लाखों करोड़ों इंसानां ने भाई वीरां ने योगदान दिया है, जब जाके ने हमने आज़ादी मिली है। तो बहुत सारे गुमनाम हैं जिनका भाई हमने बेरा भी नहीं। कुछ नाम इसे हैं भाई जिनका हमने भाई पहचान है कि ये भाई देश खातर लड़े थे। तो बहुत सारे इसे हैं कि जिनका तो भाई हमने नाम गाम कुछ भी नहीं पता है, लेकिन उन्होंने काम इतने बड़े बड़े करे हैं, तो अपनी भाई जान दे के ना चले गए, लेकिन भाई भारत माँ ने आज़ाद करा गए वह वीर। तो फिर क्या होया, तो ओड़े तै चाल पड़े भाई चारों दोस्त। तो आगे उननै एक भेड़ चराण आला भाई इंसान फेट्या। इंसान भी वो औरे ढाल का था, जुकर आदि मानव से होया करै हैं। हो आप नू ला लो भाई, जुकर ये रेसलर हैं, इनका आकार शरीर का भाई कितना बड़ा हुआ है। तो न्यू ए कुछ इसा था वो कि उसका भाई मानव शरीर तै बड़ा आकार था और कुछ भाई उसकी शक्ल भी मानव शरीर तै थोड़ी अलग थी, आदि मानव की ढाल। और वो भेड़ बकरियां का भाई पूरा जोड़ ले रहा था और वो जंगल में भेड़ चरावै था। तो उननै भाई देख्या वो और उसनै भी ये देख लिए तो मुस्कुराया उन कानी भाई, देख के ना उननै तो समझ में आवै नी थी, ना उनकै उसकी बोली समझ में आवै थी, ना उसकै उनकी बोली समझ में आवै थी। तो उननै सोच्या, अक भेड़ बकरी ले रहा है अर अपनी भाई भूख प्यास मिटाण के मारे उननै इशारा करया है कि हम भूखे हाँ। तो उसनै भी इशारा कर दिया, अक चालो तम मेरे साथ, अर न्यू ऐसा इशारा कर दिया कि मैं आपनै भाई कुछ खाण नै देऊँगा, कुछ पीण नै दूध दाध देऊँगा। तो अपणे भेड़ बकरी लेके ना अर चाल पड़्या, अर वह च्यारूं भाई उसके पाछे पाछे चाल पड़े। अक डर भी लाग गए, अक यू तो माणस भी औरे ढाल का है, औरे ढाल की आकृति है इसकी, बड़ा ए पूरा भाई वो दाना सा था। तो फिर भी भाई वहाँ चाले गए। उनका तो भाई खौफ, भय, डर सब किमे लिकड़ रहा था। अक देखे जाके मरणा तो सै एक दिन, तो यू पेट तो भाई भूख में भाई रोटी तो मांगै ए है, खाण नै तो मांगै ए है, किते ना किते तो भाई न्यूए टोंदे हांड्या करदे। तो अपणे चाल पड़े उसके पाछे पाछे, अक देखी जागी भाई, चाहे मर गए चाहे बच गए। तो अपणे आगे एक बोल्या गुफा सी आगी, उसनै गुफा का आगे भाई पत्थर अड़ा राख्या था, वो पत्थर हटाया, सारी भेड़ बकरी भाई उसमें बाड़ दी और म्हारे तै भी इशारा करया, अक आ जाओ तम भी। तो हम भी उसका गेल्ला एक गुफा में चले गए। तो वा गुफा अंदर तो बहुत बड़ी थी और डर तो लाग्या बोल्या, फिर बोल्या, "इब कोई चारा भी कोनी भाई, देखी जाएगी।" तो अपणा उसनै के करया, बैठ गए वहाँ जाके ना, और न्यू भी सोच्या, अक आड़ै लगा के इब लगे नहीं इसनै कुछ कह्या, भाई यो इसा माणस खाणा होंदा रे, तो इब लग तो यो हमनै पकड़ पकड़ खाए जांदा। तो थोड़ा हो ना भाई ढेठ सा भी हो गया। अक इब लग भाई 1-2 घंटा हो गया इसका गेल्ला हमनै रहंद्या ना, कुछ नहीं कह्या है। तो फिर उसनै के करया भाई, उसनै भेड़ बकरी आले नै, उसनै भाई सारी भेड़ बकरियां का अपणा दूध काढ़या। तो एक भाई पूरा वो बर्तन सा ले रहा था, कढ़ाया सा, तो सारा दूध उसमें घाल दिया और एक बड़ा सारा चूल्हा बना रहा था और उसमें भाई ला दी उसनै लंबी लंबी बल्ली बांस की, दूध उबलना धर दिया। तो अपणे फिर के करया उसनै भाई, उन तै चारुआं तै उसनै दूध दे दिया घाल घाल के ना। तो चारुआं नै भाई दूध पी लिया और ढेठ सा भी हो गया, अक बढ़िया है माणस तो, दिखण में ऐसा लागै है। तो चारुआं नै दूध पी लिया भाई, पेट में थोड़ा हा वजन हो गया, थोड़ी ही भूख मिट गई, तो थोड़ा हा भाई उनका फिर नींद का भी नशा हा हो गया। और डर भी फिर भी लागे भाई पूरा, तो के भाई उस पर विश्वास करया जावे था। तो उन्नै सोच्या, अक चलो देखी जागी, लौट गए। अर वो अपणा भाई बैठा दूध के धोरै, दूध उबलण लाग रहा। तो वो तो भाई इसे बाट में बैठा था कि ये सोवैं अर मैं फिर अपणा जो काम ना करणा है वो करूँ। तो उनकी भाई आँख्यां मीची होगी। तो उसनै के करया, तो उसनै उनमें तै भाई चार दोस्तां में तै एक दोस्त ठा लिया। एक दोस्त नै ठा के नै अर जा के नै भाई कढ़ाए में उसनै तोड़ मरोड़ के भाई जिसा वो गेरया, तो उनकी तीनां की भी आँख उघड़ आई। तो उननै भाई लोटे लोट्या नै देख्या, अक एक जणा कोनी भाई, और लखाए उसका नहीं। तो उननै भाई बेरा पट गया, अक यू तो भाई एक साथी नै तो, इसनै तो म्हारा एक साथी भाई खत्म कर दिया और कढ़ाए में गेर दिया। तो बेचारे वहाँ भाई और डर गए, अक बेरा नी के करेगा, एक तो गेर दिया। तो वहाँ अपणा भाई जागदे सुते रहे और बहुत डर गए वहाँ। तो उसनै जो करणा था वो कर दिया भाई, अक एक तो खो दिया भाई, तो हम कुछ कर भी नहीं सकते, खत्म कर दिया भाई वो दोस्त, तो बहुत दुख होया उननै। तो फिर उसनै के करया भाई, वो देखेंगे उसनै के के करेगा लोटे लोटे। तो उसनै अपणा वो भाई, वो दोस्त जो भाई अपणा दूध में उसनै वो करके नै, अर भाई वो तो खा के नै अर पी के नै अर अपणा सो गया। उसने तो भाई घणे दिन में इंसान का मांस मिल्या था, मांसाहारी था वो। तो उसने भाई गहरी नींद आगी। तो फेर उठे वे, फेर बतलाए, अक भाई, एक दोस्त तो खो दिया, मारेगा यू आपां ने भी, देखी जागी भाई, चाहे तो मर गए अर चाहे भाई हमने इसका कुछ इलाज कर दिया। तो बतला लिए तीनों, अक आड़े तै भाई जाणा है, लेकिन यो नू नहीं छोड़ के जाणा है, इन्नै हमारा दोस्त भाई खत्म कर दिया, तो हमने भी कुछ ना कुछ इसके साथ जरूर भाई करणा है। तो तीनुआं ने सलाह बणा ली। जो चूल्हा में भाई वहाँ बल्ली बळै थी, नुए भाई यो तो आग बळदी छोड़ के नै अर अपणे सो गया, इतना कड़ै ज्ञान था उसने। तो उननै के करया, दो जण्यां नै भाई एक बल्ली एक नै ठा ली बळदी, अर एक बल्ली एक नै ठा ली, लाम्बी लाम्बी बल्ली थी वहाँ। तो दूर सी खड़े हो के नै भाई दोनुआं नै निशाना बांध के नै एक नै एक आँख पै टेक दी अर एक नै एक आँख पै टेक दी। तो मारै चली ओ दोनुआं की, दोनुआं नै भाई वो जमा बल्ली भाई टेक के आँख पर, हटाई ए कोनी, ओ मारै किलकी अर अपणे भाई दोनों आँख उसकी जमा फोड़ दी उननै। तो फेर तो भाई दिखै ना गा तो के करेगा, तो लोचे गया उड़ै अर वहाँ अपणे छोड़ के ना भाई उस बळदी बल्लियां नै उसके ऊपर, अर जब ओड़ै तै भाई गुफा में तै वहाँ भाजे, अर जब उन अपणी जान बचाई, तो कह्या करदा दादा, अक भाई म्हारा जी जाणै है, उस टाइम पै म्हारै गेल्यां के बण रही थी। तो एक दोस्त नै भाई खोण का बहुत दुख होया, उस साथी नै खोण का, लेकिन कुछ कर भी नहीं सकां थे। आज़ादी के दीवाने थे भाई, आज़ादी खातर लिकड़ रहे थे। तो अपणी जान हथेली पै धर के, कफन सिर कै बांध के ना भाई लिकड़ रहे थे। तो या बणी थी भाई दादर गेल्यां। तो बेरा नी भाई, इतने म्हारे जो ये स्वतंत्रता सेनानी थे, इतने भाई म्हारे ये वीर थे जो देश नै भाई आज़ाद करण खातर घर तै लिकड़े थे। तो बेरा नी भाई कितने संघर्ष करे उननै, किसे गेल्यां भाई के के बणी है, के के बणी है, उनकी कहाणियां का भाई हमनै बेरा ए कोनी। यो तो भाई हमनै बेरा है, दादा बताया करदा, और बिल्कुल या सच्ची बात बणी हुई है भाई, कोई या झूठी कहाणी, कोई मनगढ़ंत कहाणी नहीं है। तो दादा बताया करदा भाई, म्हारै गेल्यां जमा सच्ची कहाणी बण रही है। तो बहुत सारी बताया करदा, या एक बात याद थी जो आप तै आज शेयर करी। तो नू एक वहाँ भाई, वहाँ तो देखो अपणी जान भी खो गए भाई, अपणे भारत माँ खातर। और भारत माँ भाई वो गुलामी तै आज़ाद कराई, उन अंग्रेजां तै, उन गोरयां तै भाई आज़ाद कराई। और उन्हें की बदौलत भाई आज हम आज़ाद हाँ। तो आगे भाई अपणे देश नै चलाण का, अपणे देश नै भाई शिखर पर ले जाण का हम सब की जिम्मेदारी बणै है। जिम्मेदारी न्यू बणै है कि हर एक आदमी का योगदान होवैगा, जिबे हम अपणे देश नै भाई गुलामी तै बचा सकां हाँ, आज़ादी रह सकै है जिबे म्हारे देश में। तो आप अपणे अपणे परिवार का भी ठेका ले ल्यो नी, आप अपणे परिवार का, आप अपणे परिवार नै भी आप आच्छी ढाळ चला सको हो। तो या एक भाई हमनै म्हारे देश नै आच्छी प्रगति पै ले जाण खातर भाई यू आपका बहुत बड़ा योगदान है। हर एक इंसान अपणा अपणे परिवार की भी जिम्मेदारी ले ले नी, उन्नै भाई अच्छा सिखावै, अच्छा दिखावै और अपणे देश खातर भाई अच्छे काम करणे हैं, अपणे बच्चां नै भाई अच्छी सीख देवै। और जो भी सार्वजनिक स्थानां पै भाई पेड़ पौधे लगाणे, अच्छे काम करणे, दान पुण्य करणा, और जो भी आप पै बणै वो करो भाई देश खातर। जिसा भी बणै, जिसी भी आपकी कैपेसिटी है, जिसी भी आपकी लिमिट है, जिसा भी आपका भाई आप में टेम है कि सीर का भी काम करणा है या अपणा घर घर का भी हम काम आच्छी ढाळ कर सकां हाँ, आच्छी ढाळ अपणा परिवार नै भाई राख सकां हाँ, तो म्हारा देश भाई बेरा नी कित तै कित चल्या जावै। तो वह तो भाई चले गए हमनै आज़ाद करके नै। इब तो भाई जिम्मेदारी जिंदे इंसान की है, जो भाई इब देश नै चलाण खातर भाई नॉर्मल तै नॉर्मल इंसान की जिम्मेदारी बणै है। एक दो इंसान भाई कुछ नहीं कर सकदा। हर चीज़ में हम योगदान देवां भाई, ज्यूकर साफ सफाई है भाई, सार्वजनिक स्थानां पै अड़ंगा ना खिंडा के नै, तो किते भाई तो जगह जगह ये डस्टबिन धरे हैं, तो उनमें गेरे भाई कचरा नै, हम सफाई में भी योगदान कर सकां हां। जगह जगह प्यो बैठावां हैं भाई, पाणी प्यावां हैं, उसमें भी हम योगदान कर सकां हां। जगह जगह गरीब की बेटियां की भाई शादी होवै है, जिसी आपकी हैसियत है, तो उसमें भी भाई हम कन्यादान कर सकां हां। तो ये छोटे छोटे कार्य, चाहे आप 1 रुपया, 5 रुपये, 10 रुपये, जितना भी आप पूगै, तो जितना भी दे सकां हां, तो भाई उसमें म्हारा देश सामर्थ्य होवैगा, हर एक का योगदान होवैगा, जब म्हारा देश भाई आगे बढ़ैगा, अच्छी प्रगति पर चालैगा। तो देखो भाई, इसे इसे म्हारे देश के वीर होए हैं, जिननै भाई म्हारी देश खातर बहुत कुछ करया, लेकिन आज बेचार्यां का भाई घणे जणे, घणे वीरां का तो भाई नाम निशान भी कुछ भी नहीं भाई, कुण सा गाम का था, कित का था, तो कुछ भी नहीं बेरा भाई। तो वह भी भाई अपना नुए तन मन धन तै भाई देश की सेवा करगे, उननै कोई उन्नै नाम कमाण तै मतलब नहीं था, सिर्फ उनका एक लक्ष्य था कि भारत माँ आज़ाद कराणी है, गोर्यां तै भाई, गोर्यां का चंगुल तै भाई छुटाणी है भारत माँ हमनै। तो वो लक्ष्य भाई उनका वह पूरा करके गए। चाहे उननै भाई बहुत सार्यां की जान गई, बहुत सारे भाई बच भी गए, जिनका भाई किस्मत अच्छी थी तो भाई वह आज़ादी देखण खातर रह भी गए, और भाई बहुत सारे बेचारे आज़ाद होण तै पहले भाई इस दुनिया नै छोड़ के नै चले गए, शहीद हो गए अपनी भारत माँ खातर भाई, हम सब खातर। तो सारे भाई जितने भी म्हारे देश के वीर होए हैं भाई, जिन्नै गुलामी तै लड़े और आज़ादी दिवाई, भारत माँ खातर लड़े, तो उन सब नै भाई सत सत नमन है, सत सत नमन है, सत सत नमन है, तो सत सत नमन है सारे वीरां नै भाई, सारे म्हारे वीर शहीदां नै सत सत नमन है, सत सत नमन है। तो बताइयो आपनै या भाई दादा नै बता राखी थी या बचपन की बात, तो किसी लागी भाई आपनै या उनकी गैल बणी होड़ी या घटना थी भाई, घटित हो रही थी या उनका गैल। तो भाई दादा नै भी भाई सत सत नमन है, सत सत नमन है। बहुत बड़ी भाई, उन्नै भी भाई बहुत बड़ा योगदान दिया था देश नै आज़ाद करण खातर। जेलां में भी गए थे भाई, चाकी भी पीसी थी, सब किमे करया था भाई। दादा बहुत सारी बात बताया करदा। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।